से बात बा विशेष हो, करब बियाह न त करब हम केस हो। धमकी और न त का? अरे सुनी ल ध्यान से बात बा विशेष हो, करब बियाह न त करब हम केस हो। भइल न दानी जवानी में तो बबुआ पेट में पलते बा। पहले इल्जाम लगाओ फिर गाना गाओ। आजकल तो डोलते चलते बाबूजी यार भतार बदलते बा। आजकल तो डोलते चलते बाबूजी यार भतार बदलते बा। चाहे जले पर ये तो सच्चाई है। आजकल तो डोलते चलते बाबूजी यार भतार बदलते बा। आजकल तो डोलते चलते बाबूजी यार भतार बदलते बा। झूठे आजा महवतारू बबी भारा महवतारू। मान तू नहीं खाता गुस्सा बावत मुंह में से गारी निकलते बा। हम जानत रही एक दिन हमके करिया बे। आजकल